नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद ऊनविंश अध्याय। वानप्रस्थ जे ज्योति धर्म ऊनविंशतिरे वर्णन। श्री भगवान वाच बोलंती प्रभु भगवान शुण हे भक्त निपुण। जे वानप्रस्थर लक्षण कहिबा तार आचरण। जदि चलिब बनवासे पत्नी निवेशी पुत्र पासे। पुत्र न थिले घेनी संगे निज आयुष तिनि भागे। बने भक्षिब कंदमूल पिंधिब वृक्षर बळकळ। कियबा चर्म तृणपत्रे अखंड नखलोम गात्रे। आबर श्मश्रु न छेदिब भूमिरे शयन करिब। अंगद सन न माजिब मन चंचल न करिब। उत्तम पुण्य तीर्थ जले स्नान करिब तिनि बेले। पंच अनल ग्रीष्म काले ताप सहिब तप बले। बरसा काले बरसण सहिब तहिर कषण। आकंठ मग्न शीत जले रात्रि बंचिब शीत काले। एमंते नाना दुख सही तप करिब बने थाई। जे अबा शाक फल मूल बने मिलिब जेबा जल। पक्वबा करी अग्निपाक भक्षिब फल मूल शाक। पाषाणे कुटिकी दान्ते भक्षण करिब वनस्ते। आपणा वृत्तिर कारणे कर्म संपादिब आपणे। एमंते थाई तपोवने द्रव्य जाचिब जेबाने। केबे हे न घेनिब करे जेबा मिलिब बन घरे। तेणे जीवन मात्र पोषी बने साधिब धर्म राशि। पशु मारणे कर्म जेते केबे हे न कल्पिब चित्ते। वेद वचने जे प्रकाश स्टिंग रस पूर्णमास। अनल होत्रे चतुर्मासे मते पूजिब बनवासे। ए रूपे तप करि बने मो भावे भजी अवधाने। देह अंतरे दिव्य रूपे से बसे ऋषिंक समीपे। जे एते कष्टे करी तप करई कामना संकल्प। ताठारु मूर्ख केबा जन अछई एति निभुवन। तप साधने घोर बने बंचिब दुख सुख मने। स्वभावे वृद्ध देहे आसी जेबे जन्मिब रोग राशि। जोग धारणा परि कली निज शरीरे अग्नि जाली। पंच पराण निज पिंडे होम करिब अग्निकुंडे। एमंते जोग अवधारी अंते पशिब मोर पुरी। जेबे ता पूर्व भाग्य बसे वैराग्य उपुजे विश्वासे। ताहाकु इह परलोक तिसई नाना दुख शोक। तेबे सकल त्याग करी सन्यास रूपे दंड धरी। गुरु वचन दृढ़े धरी आचार्य भावे पूजा करी। दक्षिणा करी सर्वधन तोषिब आचार्यर मन। होइब निरपेक्ष मना छाड़िब संसार वासना। बने पशिब तप अर्थे शुण उद्धव एक चित्ते। जेबे सन्यासी तत्व ज्ञाने चित्त निवेशी शुद्ध मने। मोर चरण दृढ़े धरी
ଯୋଗ ସାଧିବ ତପ କରି ତାହାକୁ ଦେବ ଗଣେ ଆସି ଅନେକ ବିଘ୍ନ ପରକାଶୀ ମୋହିନୀ ବେଶ ସ୍ତ୍ରୀ ରୂପେ ମିଳନ୍ତି ତାହାର ସମୀପେ ମାୟାରେ କରି ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ତପ କରନ୍ତି ତାର ଭଙ୍ଗ ଆମ୍ଭର ସଙ୍ଗ ଛାଡ଼ି ଏକିମ୍ପା ଯିବ ବିଷ୍ଣୁ ଲୋକେ ଏତେ ବିଚାରି ଦେବ ଗଣେ ବିଘ୍ନ କରନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ ଯଦ୍ୟପି ସଂସାର ବ୍ୟବହାର ଲାଜେ ନୋହିବ ଦିଗମ୍ବର ତେବେ କୌପୀନ ବସ୍ତ୍ର ଧରି ତ୍ରିଦଣ୍ଡ କମଣ୍ଡଳୁ କରେ ଦୃଢ଼େ ସନ୍ନ୍ୟାସ ରୂପ ବହେ ହେଳେ ସକଳ ପାପ ଦେହେ ଦୃଷ୍ଟି ପବିତ୍ର ପାଦନ୍ୟାସ ବସ୍ତ୍ର ପବିତ୍ର ଜଳ ଗ୍ରାସ ବାକ୍ୟ ପବିତ୍ର କହି ସତ୍ୟ ମନ ପବିତ୍ରେ ଥିବେ ନିତ୍ୟ ମୌନ ବ୍ରତ ନିତ୍ୟାଚାର ଯେ ଧର୍ମ ସନ୍ନ୍ୟାସେ ବ୍ୟବହାର ଜିଣିବ ବଚନ ପବନ ଯୋଗ ଅଭ୍ୟାସେ ଜିଣି ମନ ପ୍ରାଣ ଧାରଣା ଯୋଗ ବଳେ ବସିବ ଆସନେ ନିଶ୍ଚଳେ ମନ ପବନ ଇନ୍ଦ୍ରି ଗଣେ ଯେବେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ନାହିଁ ଜିଣେ କେବଳ ଦଣ୍ଡ ଧରି କରେ ବ୍ୟର୍ଥେ ଭ୍ରମ ଇଏ ସଂସାରେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଦି ଚାରି ବର୍ଣ୍ଣେ ଭିକ୍ଷା ମାଗିବ ଅବଧାନେ ନିନ୍ଦିତ ବର୍ଣ୍ଣ ଦୁରାଚାର ଗର୍ଜିବ ପାପିଷ୍ଠ ପାମର ଏମନ୍ତ ଭିକ୍ଷା ସପ୍ତ ଦ୍ୱାରେ ମାଗିବ ସତ୍ୟ ଅନୁସାରେ କର୍ମେ ମିଳିବ ଭିକ୍ଷା ଯେତେ ଆନନ୍ଦେ ଘେନି ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ନିର୍ଜନ ନଗରର ପ୍ରାନ୍ତେ ଆନନ୍ଦେ ବସିବେ କାନ୍ତେ ପିତୃ ଅତିଥି ଦେବ ଗଣେ ଭିକ୍ଷା ନିବେଦି ସାଧୁ ମନେ ଶେଷ ଭୋଜନେ ପ୍ରାଣ ପଶି ଏମନ୍ତେ ଭ୍ରମିବେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ସଙ୍ଗ ବର୍ଜିତ ସମମତି ନିରତେ ପରହିତେ ରତି ଆତ୍ମା ବିଷये ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ ଉତ୍ତମ ଉଦାର ଚରିତ ବିରଳେ କୁଶଳ ଆସନେ ନିର୍ମଳେ ଅନ୍ତର୍ଗତ ଧ୍ୟାନେ ଅଭେଦ ଭାବେ ନିତ୍ୟ ଧ୍ୟାଇ ସର୍ବ ଦେଖିବ ବିଷ୍ଣୁ ମାଇ ଆତ୍ମାର ଗତି ବନ୍ଧ ମୋକ୍ଷ ସୁଜ୍ଞାନେ ଦେଖିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ମନ ନିବେଶି ସାବଧାନେ ବୁଝିବ ବନ୍ଧ ମୋକ୍ଷ ଜ୍ଞାନେ ଭକତି ଭାବେ ଷଡ଼ହରି ଜିଣିବ କାମ ଆଦି କରି ବିଷୟ ସଙ୍ଗକୁ ପେଖି ହୋଇବ ଆତ୍ମା ସୁଖେ ସୁଖୀ ଭିକ୍ଷା କାରଣେ ଗ୍ରାମ ପୁରେ ପଶି ମାଗିବ ସପ୍ତ ଦ୍ୱାରେ ତୀର୍ଥ ପବିତ୍ର ପୁଣ୍ୟ ଦେଶେ ଗମନ କରିବ ବିଶ୍ୱାସେ ସୁପୁଣ୍ୟ ନଦ ନଦୀ ତୀରେ କୂପ ଦୀର୍ଘିକା ସରୋବରେ ଭ୍ରମିବ କରେ ଦଣ୍ଡ ଧରି ପୀରତି ସର୍ବଭୂତେ କରି ବିଷୟ ରସ ଭାବ ଯେତେ କେବେ ନ ଚିନ୍ତିବ ଚିତେ ଏ ମାୟାମୟ ତ୍ରିଭୁବନ ମନେ ନ କରି ବସ୍ତୁ ଜ୍ଞାନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଣେ ଆସକ୍ତ ନହିଁ ଭ୍ରମିବ ଯେ ପଣ୍ଡିତ ଚିତ୍ତୁ ସଂଶୟ ଅଭିମାନ ତେଜି କରିବ ଆତ୍ମଧ୍ୟାନ ଜ୍ଞାନ ଭକତି ନିଷ୍ଠା ପର ନିତ୍ୟ ଯେ ବିଶ୍ୱାସ ମୋହର ସକଳ ଭୂତେ ଅନପେକ୍ଷ ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ ପଣେ ଦକ୍ଷ ସର୍ବ ଆଶ୍ରମ ଧର୍ମ ତେଜି ମୋର ଚରଣେ ଦୃଢ଼େ ଭଜି ପୃଥିବୀ କରି ପର୍ଯ୍ୟଟନ ଛାଡ଼ିବ ଆଶ୍ରମ ଲକ୍ଷଣ ନାହିଁ ତାହାର ଅବଶେଷ
कर्मादि करणे विशेष बालक प्राय ए संसारे भ्रमई आचार व्यवहारे भले जानई सर्वधर्म जडर प्राय करी कर्म अंतरे सर्वधर्म जानी बातुल प्राय कहे बाणी निगम निष्ठा को जानई नियताचार न करई न कहे कर्म वेद मते न पशी पाषाण्डक पथे प्राणी की न करई हिंसा तेजई बाद तर्क भाषा न थाई प्रिय पक्षपाते प्राणीक भल मंद मते केबे हे प्राणीकर चिते उद्वेग न देव जुकते बंचिब सर्वलोक हिते उद्वेग नाही कदाचिते कंदले पर अपमाने विवाद न चिंतिब मने पशुक प्राय रिपु भाव केबे हे काहि न करिब एकई आत्मा सर्वभूते देह विकार नाना मते चंद्र जे सने शून्य पथे जले दिशई नाना मते अनेक घट जल मध्ये जे सने देखी नाना भेदे लाभ अलाभे समभाव दुख रस न करिब अदृष्ट दुख सुख हेतु अदृष्ट बस सर्वजन्तु उपाय आहार कारणे चिंतिब शरीर धारणे ए देह थिले ज्ञान पाई जले जे सने चंद्र छाई ज्ञान सकाळ पाप नाशे निर्वाण मुक्ति प्रकाशे जे अबा अन्य खुदा काले मिलिब पूर्व कर्म फले जे सज्जा किबा वस्त्र लाभ दैबे जे अबा घटिब ताहा सन्तोषे भोग करी कर्म साधिब देह धरी स्नान शौच आचमन जे नित्य विधिर विधान भाव अभाव एक करी साधिब मुनि दंडधारी जे मुनि नित्य दंड धरे से भल मंद न विचारे कर्म करिब इच्छा मते लीला रे ईश्वर जे मन्ते जे स्वर्ग बास सुख भोग अन्ते दूरित दुख जोग एते विचारी चित्त स्थिरे वैराग्य जन्मे जा शरीरे गुरु चरण सेवा करी तांक वचन शिरे धरी गुरु को विष्णु प्राय मणि सेवा करिब दृढ़े पुनि गुरु वचन धरी चित्ते मोर भक्ति दृढ़ व्रते निश्चय मते आश्रय करी सुखे से तरे भाव बारी जदि सन्यासी जोग बळे षड ऐरी इंद्री मेळे संसार न पारई जिणी गुरु वचन न प्रमाणी विषये न हे बैराग प्रचंड इंद्री गण बेग अशांति देहे बहे नित्य मिथ्या आरंभ दंड हस्त केवल सन्यासी लक्षण तारे हसंती देवगण से न हे भव जणु पार आत्मा निंदित दुराचार उभय लोक तार नाश जने करंती उपहास केही न करे ताकु रक्षा विनाश हेतु तार दीक्षा अहिंसा सन्यास लक्षण कृष्ण कहंती पुण पुण
ତପସ୍ୟା ବିବେକ ଯେ ଶାନ୍ତି ବନସ୍ଥ ଜନର ଏ ଗତି ଗୃହୀର ଇଷ୍ଟିଂ ଜୀବ ରକ୍ଷା ବ୍ରହ୍ମଚାରୀର ଗୁରୁ ଦୀକ୍ଷା ତପସ ଉଚମ ଭୋଜନ ଏ ଆଦି ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ପତ୍ନୀ ସଙ୍ଗମ ଋତୁ କାଳେ ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମ ଏ ଶୟଳେ ଏ ଚାରି ଭାଗେ ଧର୍ମ ଗୁଣ କହିଲି ଆଶ୍ରମ ଲକ୍ଷଣ ଏଣୁ ସ୍ୱଧର୍ମୀ ମର ପାଦେ ଯେ ନର ଭଜେ ଅପ୍ରମାଦେ ସେ ମତେ ଦେଖେ ସର୍ବଭୂତେ ଯେ ରୂପେ ଅଛି ମୁଁ ଜଗତେ ମର ଭକତି ବିନୁ ଆନେ ସେ ନର କିଛି ହିଁ ନ ଜାଣେ ଦୃଢ଼ ଭକତି ଯୋଗ ବଳେ ପଶେ ମୋ ଚରଣ କମଳେ ମୁଁ ବ୍ରହ୍ମ ଉତ୍ପତ୍ତି ପାଳନ ସଂସାର ପ୍ରଳୟ କାରଣ ସର୍ବଭୂତଙ୍କ ଆତ୍ମା ମୁହିଁ ମୋର ଭୋଜନେ ମତେ ପାଇ ମୋର ଭକତି ବିନୁ ନର ନୁହଁଇ ଭବ ଜଳୁ ପାର ଉଦ୍ଧବ ପଚାରିଲୁ ଯେତେ ଆଶ୍ରମ ଧର୍ମ ଶାସ୍ତ୍ର ମତେ ତୁ ଏହା ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ଧର ହସି କହନ୍ତି ଚକ୍ରଧର ସେ ହରି ଅଭୟ ଚରଣେ ପାମର ଜଗନ୍ନାଥ ଭଣେ କେବଳ ଦାସ ଭାବେ ମତି ଚରଣେ ଶରଣ ମୁନିତି ପରମ ଗତି ମୁକ୍ତି ଯେହୁ ତା ବିନୁ ଅନ୍ୟ ଆଶ୍ରା କାହୁଁ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଭଗବଦୁଦ୍ଧବ ସଂବାଦେ ଯତି ଧର୍ମ ନିର୍ଣ୍ଣୟ ନାମ ଊନବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।